पेडण्यात 3 पंचायत वेंचणुकांचो निकाल जाहीर जालो। चांदेल हसापूर, हळणतळण आणि कासारवंडे पंचायतीच्यो वेंचणुको बाकीच्या पंचायती बरोबर जायनात, मातशो उसरा जातात। निकाल सकाळी आयलो आणि जिखिल्ली पॅनला मंत्री बाबू आजगावकाराक तेको म्हूण जाहीर करून मेकळी जाली। 4 पावटी मी केल्ली जी गांवाची जी कामातली प्रामाणिकपणान निष्पत्तीपणान त्याची पावती ती पावटी लोकांनी म्हाका निवडून दिलो आणि आमचे जे आणखी 2 उमेदवार आसले आमच्या वॉर्डात गांवांत तांकां निवडून आमच्या संपूर्ण गांवांतले 3 उमेदवार निवडून दिले की लोकांनी आमकां आमी केल्ले कार्याची पावती आसा। आणि त्याच बरोबर असे आमचे राजकीय नेते बाबू आजगावकर यांच्या वांगडा आमी गेली 15 वर्सां काम करीत आसूं। त्यांच्या वांगडा आमी निस्वार्थीपणान प्रामाणिकपणान लोकांची कामां करतो। त्यांचं जो सहकार्य आसा यशात त्यांचा मोठो वाटो आसा। लोकल आमदाराच्या सहकार्यान आम्ही पंच स्थापन करून लोकांची कामां मॅक्सिमम करपाचो प्रयत्न आमचो आसतलो। कासारवंडे पंचायतीत जिखिल्ले उमेदवार असे करिश्मा वारंग, श्यामसुंदर नाईक, सुवर्णा केणी, पांडुरंग पार्सेकार आणि रमेश पालयेकार। हळणतळण पंचायतीचे जिखिल्ले उमेदवार विशाल नाईक बिनविरोध, दिव्या दयानंद नाईक, उर्मिला उल्हास परब, अश्विनी आनंद परब, रामा बिकारो हरिजन, नारायण तुकाराम राऊळ आणि आंतोनियो रॉड्रिग्स। चांदेल हसापूर पंचायतीचे जिखिल्ले उमेदवार असे लक्ष्मी सकाराम नाईक, अच्युत मळीक, रसिका महादेव शेटकर, तुळशीदास वासुदेव गावस आणि संतोष महादेव मळीक। इतले मजगती मांद्रे मतदारसंघातल्या पालये पंचायतीच्या एका प्रभागाची पोटवेंचणूक जाली। वॉर्ड नंबर 1 प्रशांत नाईक जिखलो। प्रुडंटा खातीर विनोद मेथर।